सफ़ाई कयूं ख़ुदा जो कर टेबलूं कुर्सियूं डॉक्टर मां लो ते ईंदो कुते वारी हवो बि कोन थिए रे पगार बंद कयो सफ़ाई टब ही कर हू कर लोयूं निकिरनि अस्सलाम वालेकुम डॉक्टर बाबू अरे ओ बैक्टीरिया केना भली में छुरा ए छुरा ए डॉक्टर साहब तव्हां पानी भरण वियो ओ पानी भरण हम कर का खबर चार काढे तो मरीज को मुर्गो चढ़ियो ना डॉक्टर मोरियो लगी में कितना मरीज ना नी तो मुझे 3 महीने का पगार को तो मरीज कितना देंदा बस यार तू ॾिसी जीअं न इमरान खान जी महांगाई वधी आहे माण्हुनि मुर्गो अस्पतालनि जो रुख करणु छॾे ॾिनो आहे हड़ी निभाग ॾे सरकारी अस्पताल में गंद कयो धरणो आयो वेठा आहिनि पर मूं तो खौफ़ खुदा का फीस 70 रुपया पई आहे सिर्फ़ 70 रुपया जंहिंमें तो जड़े मनुष्य जी फीस आहे तॾहिं को माण्हू कोन थो अचे ख़ैर मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे मुंहिंजो दारुल शिफ़ा वारो किताब के ॾाढो मूंखे खणी ॾे मूंखे थोरी स्टडी करणी आहे गलत आहे किताब बाबा हिकु त चश्मो मूं वारो ख़ैर न इनके रखण ॾेसी वेल्डिंग वारो आहे फिफड़न जो मर्ज बेहतरीन तरीक़ेकार लिखल है तमाम बेहतरीन खैर बैक्टीरिया एक तो निभागा तुझो मुंह एड़ो आ खबर है तुझो मुंह ॾिसनो आया मुझी दिल छा थी चए दिल चई थी यो मुंह अञा हली पियो थकियो ना कोन निभागा छा माइटन छा जणी तो कर पैदा कयो खैर मुखे नस समीना जी का खबर दे जेके दिसण सा मुझे अखियन जो सोजरो वधी है ए छडे भई नर्स समीना सिर्फ तुझे करे 3-4 महीना उनके तो पगार दिनो कोन तो बेचारी वही थी छडे तुझी गैर मौजूद के मुझे अखियन में थोड़ो घणो सुकून मिलदो मुझे अखियन में थोड़ो घणो सुकून मिलदो खैर हुआ भई ये डॉक्टर साहब मुझे दिल है जेका तुझे बुखन में तो गड बैठो यार हाल में सा गड है पगार डी ना डी तदे तुझे हवकार में सा गड है अच्छा खैर इन आलतू फालतू ॻाल्हियुनि लाइ मूं वटि वक़्तु कोन्हे आऊं बटे में कुझु सोचां थो कुझु फार्मूला वार्मूला मुंहिंजे ज़हन में हींअर अचनि पिया था सोचां थोरो उन्हनि ते तेसि तूं वञी थोरी छनपू कर ॾिसनि जी अस्पताल खे ॾिस थोरो हथु पेर हणी डॉक्टर कुरान मस्जिद मरीज अरे डॉक्टर मरीज अच नहीं वियो इन हलड़ी में मूंखे लॻे पियो 12-13 बीमारी हूंदई तोसां गॾु रही तो मुंहुं बि सुखियो न हा न अचण डॉक्टर अचे वियो मरीज रोज़ डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम ए बाबा उरे परती मुंह करे खंगड़े बाबा एक कोरोना जे डप अगई असा के अधचरियो करे जडियो डॉक्टर साहब बाकी रेल तू मुंह में खंग रुक जाई नथी पर डॉक्टर साहब वेठो ही हलियो वियो ही न बाबा न आऊं कोन तो मुझी आत्मा वेठी है आत्मा पवित्र कुन वेठी आए थे बाबा दिसे मुझे सजो सारो मानू तो जे क्या वेठो आयो तो पोवे डॉक्टर साहब वेठो है अल्लाह खुदा जी केड़ी अजीबो गरीब मखलूक आयो बाबा सजो सारो तो सामने वेठो है अच्छा हां मुझे बुधाए केड़ी तकलीफ है केड़ो मर्ज थी खैर था डॉक्टर साहब खंगा बुखारा जुकाम है बेन गालिन के छड बस एड़ी का दवा दे 1000 मीटर वाली रेस में हिस्सो वठा अच्छा खंग पाए बुखार पाए जुकाम पाए
छो आए तोखे ज़ुकाम निभागा छो त आहे तोखे छल त तुंहिंजे ज़ुकाम खे अहिड़ा पादर था आणियूं सॼो शहर छॾे निभागो तो वटि आयो आहे अॼु कोन बचंदो ख़ैर तूं नौजवान आहीं तोखे अड़े पंहिंजो बूथ ॾिठो अथई निभागा तुंहिंजो मुंहुं अहिड़ो आहे जहिड़ो गोरनार नारे मां मोकिलियो बि थी हुजे निभागा तूं नौजवान आहीं न हा नौजवान आहीं वञी पबजी रहो वञी घर में सुतो पियो अॼु 3 टाइम रुगो उथी फ्रिज मां मानी कढ खा वरी सुतो पियो अजीब क़िस्म जो जवानी जेके 1000 मीटर जी दौड़ में रेस वठणी आहे हा तुंहिंजा वार त भला आहिनि दादा तुंहिंजे वारनि खे ॾिसी मूंखे शक यादि अची वियो आहे जॾहिं ख़ैर तुंहिंजो इलाजु करियूं था सभु हेॾियूं बीमारियूं हा निभागा बीमारियुनि खे दावत ॾिनी अथई छा हेकांदी सभु बीमारियुनि खे घर कयो आहे तोमें ख़ैर तुंहिंजूं बीमारियूं ॾिसी लॻे थो त मूंखे डॉक्टरी दोबारा पढ़णी पवंदी डॉक्टर साहब बस मुझो को बिलो कर को सिलो कर कुछ भी कर बस मुझे दवा बस खुद को न कर बच्चा खुद को न कर हाँ अच्छा हाँ हे कुछ दवाऊं लिखियूं आहिनि अच्छा मथी जेका गोरी आहे राति जो सुम्हण खां पोइ हा ऐं हेठी जेका गोरी आहे सा सुबुह जो उथण खां पहिरीं तव्हांखे खाइणी अच्छा ठीक है ऐं इन्हनि दवाउनि खां पोइ इंशाल्लाह तव्हां माना ज़मीन ते परे पर आसमान में रॉकेट वांगुरु उॾामंदे नज़र ईंदा अच्छा हा असांजी दवाउनि में कुझु बहितरीन क़िस्म जो असर रसूख़ आहे हा अच्छा डॉक्टर साहब वरी कॾहिं अचूं हा वरी जे बची वञी हयाती हुजी त अचती न त हेॾे ई मोह हुजणी यारो यारी अच्छा भला अव्हांजी फीस केतिरी थींदी हा असांजी फीस सिर्फ़ु ख़ौफ़ इलाही खां 70 रुपया वधीक तव्हां कंपाउंडर बैक्टीरिया सां ॻाल्हाए वठिजो अच्छा हू तव्हांखे जेको आहे सो गाइड करे वठंदी महिरबानी कंपाउंडर बैक्टीरिया वाली फीस घणी थींदी फीस घणी 170 रुपया छो डॉक्टर त सिर्फ अरे बाबा 170 रुपया जा तू एडी देर बैठो है जगी डॉक्टर साहब मरीज ही वो फलाणो 170 की पूरी है अच्छा माना पूरी वठंदा पूरी 170 रुपया हां जल्दी कर टाइम करो जल्दी कर यार ॾिया पियो अच्छे 150 रुपया न ठीक है भाई हां थोड़ो साइज ॾियो भला हाणे वञूं त सही पूरी फीस वरती है तो